करू प्रार्थना सेवालालेर, आई वाळेर, झुरी वाळेर, जत चालिय तारो गजर, ओत काई चालेनी काळेर, गुण दोष हमेम छ घणो, प्रभु तू दयारो सागर छे। सतबुद्धि द संसारेम, बस तू हमारो ईश्वर छे, बस तू हमारो ईश्वर छे। सद्गुरु सेवालाल महाराज की, जगदंबा माई की, गोपाल कृष्ण भगवान की। गणराज गणपती काम लागू दे सुती महादेव पार्वती। हा। दी शब्देम बलाताणी। अरे वा। सर्वप्रथम वंदन करेर छ। हो। कारण भजन करो छ। हा। हे प्रथम वंदन भारत मातान। मातृदेवो भव, पितृदेवो भव। अरे वा। आचार्य देवो भव। हा। हमार जीवनेन आदर्श देवाळे लोक। अरे वा। हमार जीवन घडायवाळे लोक। हा। करताणी पेले वोनून वंदन करेर छ। वा, वा। ए जन्मेवाळे। वा भाई बोले। ए माता पिताना। हा, हा। आतेर नायक कारभारी पोलीस पटल्या सरपंचेना। वा, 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 वा। माता भगिनीना। वडीलधारी मंडळीना। ओ आई भाया। पुरंदर। ओ देशेर शूरवीर। ए बाल गोपाल। हा, हा। तरुण मित्र भाई। वा, वा। ए अंगेरी जबाबदारी तमार हाते माई, भियाव तमार हाते माई। वा भाई बोले। देशेर विकास, तांडेर विकास जर करेर विय, हा, तो तरुणेना संदेश दिनो कबीरदास महाराज। वा रे वा, वा, वा। एक सुंदर बात को। हा। एक दोहा केलागो। वा रे वा, वा, वा। कबीर खड़ा बाजार में, हाँ, ले लूं काठी हाथ। कबीर खड़ा बाजार में, ले लूं काठी हाथ। जो अपना घर फूके, चलो हमारे साथ रे भैया, चलो हमारे साथ। मैदानेम उतर जाव करन वोनून वंदन करेर छ। हा। हे राठोड सर विनंती करा, विनंती आते लोकून। धुरंधर नेता हो नगरान। ओ देशेर शूरवीर। चराचरेम वास करेवाळ आदिमाया शक्ती संत शिरोमणी जगद्गुरु सेवालाल महाराज, हरित क्रांतीर प्रणेता, हा, एनुन वंदन करताणी। अरे वा। चालू विषय सुरुवात करेर छ। हा, हा। समाज प्रबोधन पर कॅसेट आपण सादर करेर छा। अरे वा। ओर सारू समाजे माई काई विकृती छ, हा, वो काढणू गरजेरी छ। वा, वा। करताणी आपण विषय पकडताणी भजन सुरू करेवाळ छा। हा। अरे आ सेवा रे भाया, तुटेला रे आदी रे माया। हमार समाजे माई लोक काम कर करन मरगे। हा। आपण देखरे छा। बरे वा। धरण हम खोदरे। धरण हम खोदरे, शेत तळाव हम खोदरे, केरी बिल्डिंग हम बांधरे, वोर चेंदाताणी हमज मररे। हमज मररे। हा। साखर कारखाना हम चलारे। साखर कारखाना हम चलारे, खोड कुंदा हम खोदरे, भाटा हम अटारे। पण सेवा भाया ऊज वात को। बरे बाबा। समाज जना बिगडरो तांडे माई। हाव। ये तांडे वाळेन बिगडे वाळेन आंगाडी सदारलो। बरे बा, सदारले। आणि जना ये सदर जाय। हा। जना गोर केसुला नाई मोर जाय। बरे बाबा। ओर सारू हम कत फसरे छा। हा। ये वातेर विचार करा। बरे बाबा। बोलवाम माता बेन वेंडी वेगी पार। वा भाई बोल। करोडेती बरबादी वेगी हमार। हा। वा वा। ए विरोध किदे कोनी नोकरदार। हो। हद वेगी येंदु वेंडपणा। अरे आसेवार। ए बोलवा बोलवाम हमार समाजेर महाराष्ट्र माईर पूरे। अरे वा। 1 अब्ज रुपया बरबाद वे। अरे वा, बरबाद वेगो। पेलो बोलवा आयो। जिलेबी खायरो। हमारी याडी जिलेबी खादी। अरे वा, एक छोरा वे तो पाव भर, दी वे तो आधो किलो, तीन वे तो 3 पाव, चार वे तो आधो किलो। चार वे तो 1 किलो। 1 किलो। न खाणो वे तो? वावड़ीम फेंक देरो कलागो, नहीं पूरे मेरा देरो रे भियो। तारी याडी तोन दिनी का? टक टक देखरो, मारी याडी आड़ो पदर लेताणी गप गप खारी, दिनी कोनी, मर जाईस बेटा कलागो। दिनी कोनी। दिनी कोनी। अज्ञानपणा। हा। देखा। बरे। ए माई हमार 6500 तांडेर माई। बरे बाबा। 25 कोटी रुपया गे जिलेबी। हाव, जिलेबी। फायदो केर हुयो? हाव, जिलेबी काढे वाळे। जिलेबी काढे वाळे। हा। दुसरो बोलवा आयो। बरे वा। जर कलागो नानी पोतेन ओवाळेन न गीतो, पोतो मरे शहरे वाळो। हा, छेनी। कतराक पोत मरे नानी? एकी कोनी मरे वडारी। एकी कोनी मरे नी। हा। ए तीन वस्तु लेगी। बरे वा। कुणसी लेगी रा? कुणसी, कुणसी? नारळ, 10, तीन पेड़। जमाईर कटवाज काढी, 7 मीटरेरो फेटिया म्हणजे कटवा कडाऊ फेटिया। हा, ओर फेटिया, काचळी, ओळणी, हा। आय जायर खर्चो, पामणचारी। वारे वा, 2 मिनाज पकडो लोकू घर। एक जमाई 3000 रुपयाम बुडो। 3000। सरासरी आपण एक तांडो। वारे वा। 1 लाख रुपयाम जर बुडो, हाव। तो 6500 तांडेर माई। वारे वा। 65 कोटी रुपया। हाव। हमार नानी बुडाई रे। नानी बुडाई, नानी। ये वातेर विचार कना करेवाचा? नानी कचप जाय रे, 2-3 मिना जमाई घर पामणी रे जाय रे, बोलवा कसेन ले जाय रे? कसेन ले जाय रे? तीसरो बोलवा आयो। अरे वा। जर कलागो नणद भोजाईन बंगडी न पेराई तो भोजाई मरे शहरे वाळ। छेनी। हा, वलटो वेगो। वलटोच। भोजाई कलागो नणदेन बंगडी न पेराई तो नणद मरच। मरे तो नी, उन काई आचार घालेर छ क पछ? कतरा भला बोलवा। हा, वा। पाचवो नवीन आय। बरे वा। काई आयच? काईच महाराज। देखा आपण। हा, जेन एक बाल बच्चा जोगो। श्रीदेवी याडी देव। हा। जापरता माता देव। हा। रतन दादाजी महादेव। कतरा घर भीक मांगी रे? दादाजी महादेव। सात घर 1-1 रुपया भीक मांगीन बंगडी पेरी। बेन बंगडी पेरी तो पेरी। वज दन फोडेरो कलागो, न फुटी तो आटेम रांधन खालेरो कलागो। अतरा काई वेंडे धंदा। हा। हमार समाज सरी वेंडो समाज कदी छे। मारे वा छे। आणि अब तो हमार एक मनक्या माई बोलवा आय। हा, अच्छा। खेतावत, खेतावत। खेतावत, खेतावत। पवार, पवार। पवार, पवार, चव्हाण, चव्हाण। भाई, भाईच। भाई, भाई वेन बोकड्या काटेरो, बेटी जमाईन बलायेर छेनी। सगा सणेन बलायेर छेनी। केनी बलायेर छेनी, दन भर बोकड्या खायरो, चांदोळा लगवान उडको जो कोणी वकडाम फेक देरो। वा, असे वेंडे धंदाती, हा। हमार 100 कोटी रुपया चले गे। वा रे वा। तरी हम वातेर विचार कोनी करे। कोनी महाराज, कोनी। म्हणजे आपण एक नवीन बोलवा लावा ना। हा, ल्याय, चाल ल्याय। कुकरन लावा, देखा। जे बाई एक पसीभर भलामा न खाये बा। कुकरन? जे बाई एक पसीभर भलामा न खाये, ओर मालक सांजे ताणी मर जाय। कडक वे जाय। हा। पण आबू कुकरन भलामा खायरो? भलामा बी गपगप बाटी सरी खायरो, तेल निकळ जो कोण नाके होटेन चोपड लेरो। करिये, करिये। करे। करे नी। करताणी ना आपण आंगेर विचार करा। हा। ओर सारू सेवा भाया केगो, जेता भाया केगो। बरे बा। ये वातेर विचार करणो गरजेर छ। हा, छ महाराज। करताणी ना आंगेर वात काई के? हा। हकीकत काई कू मारे गुरुरी। वा वा। थैली बटाटे हिंडच कोरुरी। वा भाई बोल। कसा बेन विकारी करच धोरुरी। ए हो। तांडे तांडेन खागे पुढारी। अरे आसेवार। मेळ छेनी तारे समाजेमा, मेळ छेनी तारे गुरुमा। जेता भाया, सेवा भाया, हमार समाजेन आची आची वात केगे। हा, केगे महाराज, केगे। जेता भाया को, हाव। कसाब को गैया बेचना नहीं। बेचना नहीं। हमारा दलाल हमार गावडी वेचरे। हमार गावडी वेचरे। अतराज कोनी। हाव। आपण देखा। बरे बा। हमने गोमूत्र लेन गावडी छेनी। अच्छा, अच्छा, अच्छा। कत छ? हम छळीर गोमूत्र लाचा। असो काई? हा। अरे काई म्हणतो धंदा। बरे बाबा। अतराज कोनी। हा। कसाब को गैया बेचना नहीं। बेचना नहीं। औरत को बाजार भेजना नहीं। हमारी हाट उसके सिवा होती नहीं। का? बुमला मादळी कोई लाती नहीं, लोई फोई सलोई फलोई बनाने को महाराज। अतरा वेंडो धंदा। हा। बामण मारवाडीरी एकांदी बाई म्हणजे हाटेन दिकाई। ये दिकाई नी, आपणी देखे तो झुंडेर झुंडच। झुंडेर झुंड। हा, वा। मरचार साथेम झुंड। मरचार साथेम, गोळेर साथेम, बुमलार साथेम, आतर वजडीर साथेम, देखा आपण। टमाटर साथेम, गाजर। बचत गटे मार्फत। हा। ये जे बात छ, बरे बा। ये बंद वे जायचे। हा बा। बाईन संकल्प करेंचा। बरे बा। बचत गटे मार्फत ये बात बंद व्हायची। हा। अतराज कोनी, आंग काई कोस जेता भाया। बरे बा। कसाब को गैया बेचना नहीं, हा, हा। औरत को बाजार भेजना नहीं, हा, बरे बाबा। जिते मर्द की औरत करना नहीं, हा। सेवा भाया को हलाली की खाना नहीं। हा, काटन खाते जाओ एक परी, नंद्री नंद्राई पोटी मत खाते जाओ। हा, दुसरेर फायदो मत करो। हा, हा। ए वातेर विचार करा। बरे बा। आंग काई के जो ध्यानेम रकाडा। हा। ई बात अतिशय महत्वाचं छ। बरे बा, छ। 7-8 कोटी छा गोरकेन। ए भिया। ए भारी वेळा लागरी एक वेन। वा भाई बोल। ए बळी भाऊ के तो हिंड तांडे तांडे ना। ए हाओ। अब तरी वागो एक वेना। अरे आसे माया, माया। मेळ छेनी तारे समाजेम हो, मेळ छेनी तारे गुरुम। भारतेर लोकसंख्या अनुसार हमने 73 खासदार ता। बरे वा। उपरेर फक्त दीच। हाव, दी जणा। वोई बी आंध्र प्रदेशेम। बरे वा। महाराष्ट्रेर माई एकी छे। हाव, छे, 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 छे। महाराष्ट्रेर लोकसंख्या अनुसार हमने 33 आमदार ता। बरे वा, चाव छे, वा, चाव। आमदार कतरा र? कतराक छे मारा? तीनच आमदार। हाव, इन मिन तीन। इन मिन तीन। बरे वा। कुकरन समाज सदरी। हाव, सदरी। ए वातेर विचार कोनी किद्या। बरे वा, वा। बळी भाऊ, हा। जेना आज 1 लाख रुपया मिनाच। बरे वा। तांडे तांडेर माई 1.42 करतानी फरतो हिंडत। हो। हमार सोबत कती गोनाब सोजा। बरे वा, हा, वा। मोटो मनक्या समाजेन एकी सारू, हा। प्रयत्न करो। बरे वा। आपण ए वातेर विचार करी जाओ। हा, करेन। आणि समाज सदारे सारू, वा। सदरवेन एक वे जाई जाणो। हा। ओर सारू आंगेर वात सेवा भाया के लागो। बरे वा। काई को? हा। बिना हत्यारेती लढाऊं को भाया। वा भाई वा। ए दिल्लीरी गादी, हा। रोई जपाया। वा भाई बोल। गोरबार मानिया तो मनायू। ए हाओ। ना तो मुंगळ्यारो सोडलायू। अरे आसे माया, माया। मेळ छेनी तारे समाजेम हो, मेळ छेनी तारे गुरुम। हमार समाजेन बिना हत्यार कळो कोनी सदा। हा, कळो कोनी। बिना हत्यार म्हणजे काई? काईच महाराज। लोक काई के? हा। लकडी। लकडी, भाटा, गाळी, बिन हत्यार। ई कोनी। बरे बा। जेन मतदान के, हा। ये मतदानेर किंमत जना समाजेन कळ जाय। बरे बाबा। जना कला वो दिल्लीर गादीरो पाया रोपा जाय। हा, रोपा जाय, रोपा। अतराज कोनी। हा। जना मानिये तो मान जाय, ठीक लागो। बरे बा, हा। इथं भुंगळ्यार सोटा लेन आयवाळो। भुंगळ्यारला त्या धबेडीला मानिये तो मानिये, नाही तर माने ही कोनी। देखा आपण। हा। ओर सारू आंगेर भारी सुंदर वात के गोष्ट बाबा। बरे बाबा। ही वात जना करना के। हा। जना गोर सदरे कला। बरे बा। कुणस वात को? हा, कुणस? सत करो, हा। पत करो, केणी छ मारी। वा भाई वा। ए केसुला नाई गोर मोरी सारी। वा भाई बोल। ए 12 कोसे पदना दिवो लागिया। हाओ। दिल्लीरी गादी खल खल हालिया। अरे आसे माया, माया। वा, वा, वा। मेळ छेनी तारे समाजेम हो, मेळ छेनी तारे गुरुम। ई वातेर विचार करला। हा। सत करो, पत करो, जागेर जत करो। जतेर वत। झुटो पिसा रुटो भाई। वेळा वक्तेर उत्साही। आपणो समाज आपणेन साई वेवाळो। हा, हा। इतर कोई साई वेवाळो। बरे वा, कोनी बा, कोनी। सेवा भाया को। हा। 12 कोसेप दिवो लागिये। बरे वा, वा, वा। का इलेक्ट्रिक दिवा लागे? वो कोनी, वो कोनी। हा। 12-12 कोसेप जना आमदार खासदार निवडून आवा जाय। हा। जना गोर केसुला नाही मोर जाय। बरे वा, वा। असो सुंदर वात सेवा भाया आपणेन केगे। हा। ए वातेर विचार करा। बरे वा। ओर सारू आपण तांडे तांडे विनंती कर रे छा। हा। तांडे मा मारू तुकारी सणलो गोर सारी। हा। तांडे तांडे मा मारू तुकारी सणलो गोर सारी। हा। छोडो आशा माने पणेरी हम बेदारी। मत कुछ करो। तो समाजेरो भलो। वा। परंतु हमार छोरी चिजाबर शिकरे कोनी। हा। आवडा आवडा तांड छ। अरे वा। कतीच हमार समाजेर छोरी डॉक्टरनी कोनी बनी। हा, छेनी महाराज, छेनी। इंजिनियर कोनी बनी। हा, कोनी हो। पण न शिके तो काई वच। हा। ओर सारू के। अरे वा। आपणेन एक बात केर छ। हा, हा। न शिके तो काई वेगो। अरे वा, काई छे। एक छोरी। हा। शाळा शिकी कोनी। अरे वा। सावकारे घरेर। सावकारे घरेर। परंतु हुंडार भरोसे प, हाव, नोकरीवाळेन देना। अरे वा, नोकरीवाळेन। जना मुंबईन, हा, माटी वो छोरीन झल्लेगो। अरे वा। आणि ओर मित्र ओन पार्टी मांगे। हा, हा। पार्टी मांगे टाइमेन। अरे वा। काई घडो सेतान। हा। अतिशय बात खराब घडी। अरे वा। उ माटी समाज ओन समजान केगो, हो, की मार मित्र जेवणेन आयो। अरे वा वा। जेवेर टाइमेन, हा, पूर्ण स्वच्छ शुद्ध भाषार माई बोल्यो। अरे वा, अच्छी मराठी बोले। हा, अच्छी मराठी बोल्यो। शुद्ध मराठी। हवी का भाकर? हा। पोळी। अरे वा। हवी का पोळी? अरे वा वा। हवी का? हवंय का वांग्याची भाजी? हवंय का भात? हवंय का वरण? वरण। अरे वा। असे प्रकारे शिकाताणी जना शिकागो। हा। आणि वरून लियायो। अरे वा वा। लियायर बाद काई वेगो? हा, काई छ महाराज। छोरी अनपढ र। अरे वा। गडबडे गडबडेर माई। हा। जना सदर पेलो वाढन वेगो। शाबास। पण पेली वणा वरण संप जाव। हा। वरण संपगो। अरे वा। वरण हातेर माई लेलदी। अरे वा, वरण हातेर माई लेलदी न पळी एकदा एवढी हातेर, एवढी हातेर माई लेलदी। अरे वा वा। बोलतू बोलतू घबरागी। घबरागी। आणि घबराय टाइमेन काई की? वरण के रायजी, देऊ का वरूनच के। देऊ का वरून केला। अरे वा। देऊ का वरून के बरोबर? उठन धाशेरच कीदो, बाटी खेळवाळो। खेळवाळो घबरागो। हा। पण अशी बात घडी चाणू ना। अरे वा। करताणीन के, हा। शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे। अच्छा महाराज, अच्छा। जो पिईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार शाबास, शाबास, शाबास। नाही। हा। करताणीन आपण विनंती करेचा, हा। हमार छोरी छिचापर शिक जायची। अरे वा वा। ओर आंगेर वा ध्यानेम रकाडा। हा, हा। आई निवडणूक, हा, मत करो चूक, वे जाओ एक। वा भाई वा। निवड करो आचे लोकुरी। हो। निवड करो आचे लोकुरी, अविरोध सारी। सोडो आशा मानेपणेरी, वेळ जारी, हा। मत करो भियागेरी, वेळ जागेरी, हो, हो। वा, वा। विचा बायारी, आहा। विचा भाऊ यारी। हो, हो। निवडणुकीर माई प्रत्येक तांडेर माई हमार मेंबर अविरोध, हा। सरपंच अविरोध, उपसरपंच, हा, अविरोध जना निवडन आय। वा, वा। जना तांड हरे भरे रिय। हा। जना आपण उदाहरण दाचा अरे वा वा। की जत वरांजळीरो तांडो, वरांजळी तांडो। 1500 घरेरो तांडो। 1500 घरेर तांडो। जनाती ग्रामपंचायतेर निवडणूक भी। जनाती अविरोध। अविरोध। बरे वा। सदर अविरोध। हा। आणि ओतराच कोनी, बरे वा। साखऱ्या सरीको तांडो। हा। 1300-1400 घरेर तांडो। अरे वा, एकच नायक आणि एकच एकच कारभारी। अरे वा। असे प्रकारे आपण तांडेर आदर्श जना लिया, हा। जना हमार तांड हरे भरे वे जाय। अरे वा वा। ओर सारू ये वातेर विनंती कररे छा। हा, हा। आणि विनंती करे सारू, हा। आपण ये वाते माईती जर बार पडेर वे, अरे वा वा। तो अंधश्रद्धा माईती बार पडणू गरजेर छ। पडणू गरजेर छ। ओर सारू, वा। एक आपण जो भजन छ, हा। विषयन पकडन, अरे वा। एन सेवालाल महाराजेन तो आपण बलारे छा, हा, हा। परंतु आपण एकना भारत मातान ई वंदन करेर छ, हा। की हमार भारत देशेर माई अरे वा। कुण कुण काई खारे छ, हा, हा। जो कोण ये वातेर वर्णन करा, हा, हा। आणि थोडकेर माई वर्णन करतानी वा। आंगेर विषयन सुरुवात करा। हा। भारत मातारी गाऊं महिमान है, गाऊं महिमान है, यूं महान शहरी तू, तुम्हारी जननी जन्मभूमि तू, विचारी गा रे, ऋषि मुनि ये जब भी कभी ये यूं, यूं रे यूं हो गया सके ना। तू स्वर्गेती भीमा। ओहो, भारत मातारी गाऊं महिमान है, गाऊं महिमान है, यूं महान शहरी तू, तुम्हारी जननी जन्मभूमि तू, विचारी गा रे, ऋषि मुनि ये जब भी कभी ये यूं, यूं रे यूं हो गया सके ना। तू स्वर्गेती भीमा। तापरा निकाळतो तो सोनेरो धुवाडो, वास्को the gamma one शोधन काढो। लूट कीदो सोनेरी, गाऊं महिमान है, गाऊं महिमान है, यूं महान शहरी तू, तुम्हारी जननी जन्मभूमि तू, विचारी गा रे, ऋषि मुनि ये जब भी कभी ये यूं, यूं रे यूं हो गया सके ना। तू स्वर्गेती भीमा। पर सोने की चिड़िया करती है बसेरा। वाह, वाह, वाह। वो भारत देश है मेरा। हाँ। ये भारतेन वो काळेर माई तो लुटेज लुटे, अरे वाह। पण आज भी लुटणो चालू छ। अच्छा महाराज। करतानी ये वातेर विचार करेर छ। हाँ। पण कुण कुण लुटरे छ? अरे वाह, कुण छ? ये वातेर विचार करा। हाँ। आपणे देशे माई जना आतरो अत्याचार घडो। अरे वाह। इंग्रज 150 वर्ष राज्य किदे। हाँ, किदे महाराज। 650 मुस्लिम समाजेर लोक मोगल सम्राटेर राज्य किदे। हाँ। अतरा भला राज्य करेर बाद अरे वाह। हमार देशेन लुटते जाय। हाँ। आणि लुटेर बाद वाह, वाह। आज भी वो टाइमेन जे नेता वेगे, हाँ। वो कसे वे, अरे वाह। वो वातेर विचार करणू गरजेर। अच्छा बापू। करतानी आपणो भजन कच। हाँ। ए वाचन देखो गीता नेता कसे वेगे दुनिया मार। हाँ। ए वाचन देखो गीता नेता। जरा ला। ए कसे वेगे दुनिया। ओ हो, वाचन देखो गीता नेता। ए कसे वेगे दुनिया। भगतसिंग, राजगुरु शूरवीर वेगे, देशे सारू हसते हसते फांसी पर वो चढ़गे। जाता जाता देशेन संदेश वो देगे। रोई कोनी वो नूरी माता नेता। ए वाचन देखो गीता नेता। कसे वेगे दुनिया। भगतसिंग राजगुरुन जना फांसी वेगी। हाँ। फांसीर टाइमेन इंग्रज लोगोन अंतिम इच्छा विचारे। हाँ। काई इच्छा छ र? तो कला, हमार हातेर हथकड़ी खोल। शाबास। हथकड़ी खोले तो काई हुयो? हाँ, काई छे? वरून वाटो ये एक गळेम पडताणीन रोय। हाव। रोय कोनी। अरे वा, कोनी। एकमेकेर गळेम पडताणीन, हाँ, हसेन लगे। अरे वा। उंदूर माताई कोनी रोई। हाव। वो तो केन लगे। अरे वा। की कला, ये वेंडे वेरेच काई? हाँ। अरे तम मररे नी अब। अरे वा। हसरे छो का? हाव। जना भगतसिंग के लागो। शाबास। हम मररे कोनी। हाव। हमारा देशे पर हम शहीद वेरेच। अरे वा, वेरेच। अरे एकच आत्मा मळोच। हाव। हजारो आत्मा मळो वेतो तो हम शहीद वेजावाळ। अरे वा वा। पण अशे प्रकारे वो जना शहीद वेगे, हाँ। उंदूर याडी कोनी रोई। अरे वा। उजी कोण हुयो? हाँ, कोण? ए सुभाष बाबू परदेशेन जाना। वा वा। जय हिंदेरा सेना बनाना। वा वा वा, बोल भाई बोल। चलो दिल्लीरो नारा लगाना, हाँ। इंग्रजेन किदो हैराना। वा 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 वा। रोई ओरे सारू भारत माता नेता। हे वाचन देखो। ए कसे वेगे दुनिया। सुभाष चंद्र बोसेन आता इंग्रज लोक सैन्य स्थापन कोनी करे। अरे वा। चोरीती जपानेर माई चलगो। हाव। आणि वत सैन्य निर्माण किदो। हा। जय हिंद सेना। अरे वा वा। वोना नारा लगायो। हा। चलो दिल्ली। अरे वा। तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजादी आजादी दूंगा। वा वा। असे महान नेता वेगे। हा। ओर विमान अपघातेम, अरे वा। ओन मरायो। हा। आणि जना मरो वो। शाबास। भारत माता रोई ओर सारू। हा, वा। की हमारो एक देशेरो अरे वा। महान सुपुत्र चलगो। हा। असे महान वीर वेगे। अरे वा। उजी कोण हुयो र? हा, कोण? ए शाहू फुले, हा। आंबेडकर। वा वा। गोरगरीबेर किदे उद्धार। वा भाई बोल। ए नायक नेता परदेशेन जाना, हा। संकरित बियाणो लायो शोधना। वा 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 वा। शेती करगो जाता जाता नेता। वा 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 वा। ए कसे वेगे दुनिया। छत्रपती शाहू महाराज, हा, जर स्कॉलरशिप योजना न काढ, वा रे वा। हमार छिच्यापर शाळा न शिकेवाळ। हा, कोनी बा, कोनी। सावित्रीबाई फुले, महात्मा फुले, हा। भाटा खादे, बरे। कोई गोबर फेकन मारे वोनून, शाबास, शाबास। अनेक प्रकारे अत्याचार किदे। हा। पण वोंदूर उद्देशेती ढळे कोनी। वा रे वा, कोनी। आणि छिच्यापरेन शिकाय, हा। जना आज हमार छोरी छिच्यापर शिकरे। वा रे वा वा। इतराच कोनी। हा। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर। वा रे वा। हमनेन तीन वात देगो महत्वेरी। वा रे वा, देगो, देगो। पेलो महत्वेर वात काई दिनो। हा। जना हम निगराणी बदमाश वेते। वा रे वा, वा, वा। ओ माईती बार काढो। हा, वा। ऊ कायदा निर्माण किदो। वा रे वा। ओ माईती बंजारा समाज लार निकळो। हा। अतराच कोनी। शाबास। मतदानेर हक्क पुरे भारतेर लोकुन दिनो। हो। अतराच कोनी। हा। जेन आपण आरक्षण काचा। शाबास। ई आरक्षण न किदे ते, हा। तो आज निशाताई नाईक वा रे वा वा, आपणे जिल्हार अध्यक्ष न वेवाळ। वा रे वा वा। तो ये वातेर विचार करेर गरज। हा, हा। नायक नेता परदेशेम जान। वा रे वा वा। संकरित बियाणो लायो शोधन। शाबास, शाबास, शाबास। ऊ जर शोधन न लावे तो आज ओ, मिलोन जव गहू खाखान मर जायवाळ। मर जायवाळ। वा रे वा। पण जे वातेर विचार कना करेवाळ। वा रे वा, 7-8 जण। 7-8 जण वेजाय काई? वा रे वा। अतराच कोनी। हा। पण नायक नेता सारू तो आपण एक वात के दिया। वा रे वा। काई क्या? हा। शेतीरो पाया कुण घालो? हा, कुण छे? डॉक्टर पंजाबराव देशमुख। हा। करतानी एक वाक्य के देरो। वा रे वा। डॉक्टर पंजाबराव देशमुखे घातला पाया। वा, वा, वा। वसंतराव नाईक तयाचा किंकर। शाबास। त्याने केला विस्तार। वा रे वा, वा, वा। शेतकरी हा कारखानदार झाला पाहिजे। पाहिजे, वा। अतरा महत्वेर वात कगो। हा। अतराच कोनी। बरं। वसंतराव नाईक तयाचा किंकर। शाबास। त्याने केला विस्तार। वा। शेती करा सावकाश, सुधाकर झाला शे कळस। वा रे वा। पाणी अडवा, पाणी जिरवा। हा। ये वात जर वो न किदे वेते, वा रे वा वा। देशेन पाणी न मिळेवाळ र, हा। अन्न धान्य न मिळेवाळ र। हा, कोनी। असे महान वो नेता वेन चलगे। हो। पण आबेर नेता कसे छ? वा रे वा वा। ऊज आपणेन केर छ। हा। गिट्टी खागे, डांबर खागे, रोड खागे, सिमेंट खागे, संडास खागे। वा, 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 वा। ए खागे हती तुरा पाता नेता। वा, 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 जनतेको गीता। ए कसे वेगे धनी। अशे प्रकारे ती खायेर सीमा देखो, हा। आपणे देशेमेर लोक खात रेच। वा रे वा वा। आपण काई कररे येर विचार कोनी कररे। हा, कोनी बा, कोनी। ओर सारू आपण जल्दी सेवालाल महाराजेन बलाणो गरजेर। हा। आणि हे जे देशेर माई घोटाळा चालू छ, वा रे वा। हे घोटाळा बंद कराणो गरजेर छ। अच्छा। करतानी आपणो भजन कच। हा। जल्दी अवतार राई वाळो, भारत।